स्टूडियो शेखपुरा। कैसे के करियो तोरा पर विश्वास गे नया नया छोड़न के करवही तलाश गे कैसे के करियो तोरा पर विश्वास गे नया नया छोड़न के करवही तलाश गे मैया बाबा तोरा हो गेलौ लाचार देखते देखते हो गेलौ इनार हकिए कौन नंबर के चीना मिक्स बाय शैलेंद्र बाबू। तोरा से थोड़ा पैसा दिन करतो मजा लेके सबे बुढ़वाई कहतो तोरा से थोड़ा पैसा दिन करतो मजा लेके सब बुढ़वाई कहतो हे देने कपड़ा देही से उतार छोड़ी रोजे रोजे बदलो हिया अखिए कहन मर के चीना लोहिया देखते देखते हो गेलौ इनार हकिए कौन नंबर के चीना तो तोर जिंदगी बर्बाद गे बातो ही जैसे बाटे पर सद गे हो जाए तो तोर जिंदगी बर्बाद गे बातो ही जैसे बाटे पर सद गे आ जाए माइकल मंडल करो हो गोहार छोड़ी रोजे रोजे बदलो हिया हकिए कहना मर के चीना लोहिया देखते देखते हो गेलौ इनार हकिए कहन नंबर के चीना हकिए कहन नंबर के चीना।